जीएसी में आए ही जाते ही जर जाता हमार खेती में। अब ना बताई ई कोनो बात भइल नैहर एसी में रहत रही आई जा एक खेती में दे जर जाता। हाँ तो हम इनका के का कहल चाहते नहीं रहू भैया का कहता सुनी सब है कि मजा मिली नहीं एसिया कुलरिया में कि मजा मिली नहीं एसिया कुलरिया में हो कुलरिया में भैया सुना लो आ जवन मजा मिली पूर्वी बेअरिया में हो जवन मजा मिली पूर्वी बेअरिया में जवन मजा मिली पूर्वी बेअरिया में पूर्वी बेअरिया में नैहर रहत रही एसी हाय अरे नैहर रहत रही एसी हाँ जाते ही जर जाता हमार खेती में। मजा मिली नहीं एसिया कुलरिया में हो कुलरिया में जवन मजा मिली पूर्वी बेअरिया में हो जवन मजा मिली पूर्वी बेअरिया में जवन मजा मिली पूर्वी बेअरिया में जर जाता हमार खेती। आगे बताइए आप समझिए कूलर एसी सब फेल हो जाता है जब पूर्वा बयार बहता है ना पूर्वी बयार कूलर एसी का ठंडा करी हो। अच्छा ये आगे का कहता रही जाड़ा में सुतहत रही चालू के हीटर चालू के हीटर हो चालू के हीटर चालू के हीटर हो चालू के हीटर और जाड़ा में सुतत रही चालू के हीटर और गर्मी में ठंडा पियत रहे दो लीटर। जाड़ा में सुतत रही चालू के हीटर और गर्मी में ठंडा पियत रहे दो लीटर। अच्छा कि धइल कजुआ बादाम रहे पेटी में आ धइल कजुआ बादाम रहे पेटी में जी पेटी में आई जाते ही जर जाता हमर खेती में। जर जाता हमार खेती में जवन मजा मिली पूर्वी बेअरिया में अब देखी पति खिसिया गई कहता कि काम धाम नहीं खू करत यही से तुम्हारी हाल बा कहे के बा खाई के मोटइलू ना काम कुछो कइलू आ यही से तो बीपी के मरीज होई गइलू खाई के मोटइलू ना काम कुछो कइलू यही से तो बीपी के मरीज होई गइलू ए भैया कि मजा मिले नहीं एसिया कुलरिया कि जवन मजा मिले पतरी कमरिया में हो पतरी कमरिया में मजा मिली नहीं एसिया कुलरिया में हो कुलरिया में जवन मजा मिली पूर्वी बेअरिया में
जर जाता